बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अच्छा हाणे कुझु स्टूडेंट्स चवनि पिया त जेको रोमन नंबर्स आहिनि उन्हनि खे उन में डिफ़िकल्टी थिए थी त रोमन नंबर्स कीअं लिखिजनि। मां त इहो टॉपिक स्किप कयो हुयो छो जो मूंखे लॻे पियो त इहो ईज़ी आहे ऐं तव्हां पाण कवर करे वेंदा, पर कुझु स्टूडेंट्स रिक्वेस्ट कई त इहो टॉपिक ते जेको आहे कुझु डिटेल थी वञे। सो अॼु असां रोमन नंबर्स जे बारे में सिखंदासीं। तमामु ईज़ी आहिनि, पर रोमन नंबर्स जे लाइ कुझु ॻाल्हियूं आहिनि जेके असांखे यादि करणियूं आहिनि। त रोमन नंबर्स में 1 जेको आहे असां आई कैपिटल वांगुरु लिखंदा आहियूं 1, ही 2, 3 ऐं कोई बि अंग रोमन अंगनि में 3 दफ़नि खां वधीक रिपीट न थींदो आहे। ही जेके उन्हनि जा न्यूमेरिकल्स में उन्हनि जी जेके सिम्बल्स आहिनि, जीअं 3 आहे 1 2 3, ही 3 आहे। 4 हूंदो त हीअ असां 4 ईअं न लिखंदासीं, त 3 खां मथे असांखे न आहे वञिणो। सो अगरि 4 हूंदो त पोइ असांखे इहा ख़बर आहे त ही 5 हूंदा आहिनि। जॾहिं बि असां लेफ़्ट साइड खां असां हुनखे 1 ॾींदासीं त हुन जो मतिलबु हूंदो माइनस। जेकी बि नंबर्स असां हिन साइड खां ॾींदासीं उहे माइनस में हूंदा आहिनि। सो ही 5 आहे ऐं हुन मां असां ही हिकु माइनस कयो त इहे थी विया 4। ऐं अगरि असां हिन साइड खां कोई बि नंबर ॾियूं था त उहो प्लस में काउंट थींदो आहे। जेकॾहिं असां हिते हिकु ॾियूं हा त इहो थी वञे हा 6। इन में असांखे इहो यादि करिणो आहे त 10 जेके हूंदा आहिनि उहे एक्स हूंदा आहिनि, जेकी एल हूंदो आहे उहो 50 हूंदो आहे, 100 सी हूंदो आहे, 500 डी एंड 1000 जेको आहे उहो एम हूंदो आहे। अगरि असांखे फॉर एग्ज़ाम्पल 51 लिखिणो आहे, अगरि असांखे चए त 51 लिखो त पोइ असां एल यानी कि 50 ऐं अॻियां हुनजे 1 ॾी छॾींदासीं। दिस इज़ 51। अगरि 52 चवे त ही 52। अगरि चए त न 54 त पोइ असां छा कंदासीं, 50 लिखी करे ऐं हुनजे अॻियां 4 ॾींदासीं, ही थिया 4। सो दिस इज़ 54, 54। वरी हिकु ॿियो मिसाल वठूं था त जेकॾहिं असांखे चवंदो त 90 लिखो 90, त ही 100 आहे, सी 100 जे बराबरि आहे। ऐं जेकॾहिं असांखे 90 लिखिणो आहे त माना 100 मां 10 माइनस कंदासीं, त उहे असां 10 हिन साइड खां लिखंदासीं त इहे थी विया 90, यानी कि 100 मां 10 माइनस थी विया। अगरि असांखे ईअं चए त 1000 लिखो त ही असांजो 1000। ऐं जीअं मां टेस्ट में बि ॾिनो हुयो सुवाल इहो त 999 लिखण लाइ चवे त 1000 खां पोइ ॾांहुं 1 ॾी छॾिबो, यानी कि 999। सो इन तरीक़े सां जेको बि नंबर हिन साइड खां ॾींदासीं उहो माइनस में हूंदो, जेको नंबर हिन साइड खां ॾींदासीं यानी कि राइट साइड खां त उहो नंबर प्लस में वेंदो। इहे नंबर्स लिखण जो इहो तरीक़ो आहे। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट वीडियो।